जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके आप मन के अपन यूट्यूब चैनल में। तो कैसे हो आप सब? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो और मस्त हो। संगवारी, मैं भी ठीक हूँ। तो संगवारी हो, अभी जो है शाम के 4:30 बज चुके हैं। शाम के 4:30 बज चुके हैं संगवारी हो। अउ जो है एकदम 4-5 दिन बाद आज एकदम धूप होई, त ऐसे लगत कि कभी धूप ला देखे नहीं, बहुत टाइम बाद धूप होत, ऐसे लगत संगवारी हो। ये देख सकते हो आप मन, हमर चेहरा में पूरा धूप पड़त हे, पश्चिम हवा में हम, त सीधा सीधा धूप ई साइड आथे, त दिखात हव आप मन ला। ये दे धूप निकले आज मस्त, अउ मतलब 12 बजे तक भी बदली बदली थोड़ा सा जैसे भी हल्का हल्का, ओकर बाद अभी अभी दोपहर में जो है धूप निकले चालू होइसे, त धूप निकला त एकदम अच्छा लगत हे धूप निकले त। अउ जो है कपड़ा मन देखो, एती सब सुखाए बर रखाए हुए हे संगवारी। एमन ना अभी 4-5 दिन धूप निकलत हे, त सब पूरा कपड़ा मन ढंग से सुखात नहीं रहिसे। त आधा जो है एमन ला सुखो रहे धूप में रखे, त ए कपड़ा मन जो है सुखा गे संगवारी हो। अउ एती भी बहुत सारा कपड़ा मन हमर सुखाए बर रखा है। ये देखो संगवारी हो, एकदम सारा कपड़ा हो गए हे, अब्बड़ सारा कपड़ा हो गए संगवारी हो। त का है, चलो आप मन हा ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। और वीडियो जो है पसंद आए तो वीडियो लाइक कर दू, कमेंट कर दू, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दू। और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब भी ज़रूर से कर दू संगवारी। त चलो अपन कंटिन्यू बने रहो ब्लॉग में। हमन हा अभी ये सब्जी सुधारत हन। ये देखो संगवारी, फोटो हरे हा, मशरूम, मतलब मशरूम हरे हा, अउ जो घर में बनाए जाथे ना, वो वाला हरे मशरूम, ये तो देख सकते हो आप मन हा। अउ देखो संगवारी, एकदम बड़े बड़े मस्त। एकर से भी बड़े बड़े आथे, बनथे। त देखो एकदम आधा पूरा हुआ है तेरा। हमर अब्बड़ खाथन संगवारी हो मशरूम के सब्जी। पापा लाथे खरीद के, कहाँ डगनिया से लाथे, हमर गांव के पास वाला ही छोटे से गांव है, वहाँ से लाथे। त हमन तो अब्बड़ साग खा डरेन ये साल मशरूम के सब्जी। त चलो, अब कौन कौन ला मशरूम के सब्जी बस बहुत ज़्यादा पसंद है, कमेंट में बताओ। अब मोला तो बहुत ज़्यादा ही पसंद है मशरूम के सब्जी। तो संगवारी हो, मैं आप मन ला आगे दिखाऊँ कि हमर घर मशरूम के सब्जी ल कइसे बनाथन तेला। अउ आप मन ह वीडियो ल जो है आखिरी तक देखू, अउ वीडियो लाइक नहीं कर तो वीडियो लाइक कर दू संगवारी हो, अउ चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब भी जरूर से कर दू संगवारी हो। तो चलो बनाथन मशरूम के सब्जी ला। संगवारी, तो सब्जी जो है हमर मशरूम हा, एला निमार डरेन हमन, छोटे छोटे काटे हन एला, देख सकते हो आप मन ह, तोड़े हन छोटे छोटे, ये दे। त संगवारी हो, सबसे पहले जो है हमन ह मशरूम ला अच्छा से धोए हन संगवारी हो। फिर धोआए के बाद जो है एमे हमन ह संगवारी हो मशरूम बस नहीं बनाथन ना, ओमे जो है हमन ह आलू डालत हन अउ मटर डालत हन। तो ए साइड आलू मटर ला धो के रखे रहे हन अउ फिर कढ़ाई ला रखे हन गरम करे बर। अउ फिर संगवारी हो, मैं ह एमे दे हवव जीरा के फोरन, काबर कि जीरा फोरन में ही अच्छा लगथे मशरूम ह। तो सबसे पहले हमन ह जीरा के एमे फोरन दे हन अउ फिर संगवारी हो, आलू जो रखे हन अउ मटर, ओला हमन ह जो है तले बर एमे रखे हन। फिर संगवारी हो, आलू अउ मटर ला जो है अच्छा से हमन ह तले हवन। फिर आलू अउ मटर जब तलइस ना, तब ओला जो है हमन ह निकाले हन संगवारी हो। तो आलू मटर जो है तलाए के बाद संगवारी हो, हमन ह जो है एमे संगवारी मोला कुकिंग करत, मतलब वीडियो बनात बिल्कुल भी नहीं बनत रहिसे, काबर कि कुकिंग करत करत वीडियो बना बहुत ज़्यादा मुश्किल होथे ना संगवारी हो। तो जैसे भी अलवा जलवा बना हम ह। तो ओकर बाद जो है ओला निकाले के बाद में हम मशरूम ला रखे हूँ तले बर। फिर एला डाले हूँ मैं संगवारी हो कढ़ाई में, देख सकते हो आप मन ह। बनत नहीं संगवारी हो मोला वीडियो बनात, कइसनो करके बना हो, लेकिन फिर ना ओमे जो है अच्छा से ओला भूंजबो हमन ह। अउ फिर ओमे संगवारी हो देख सकते हो आप मन ह, लहसुन अउ अदरक के जो पेस्ट रहिस हमर घर, ओला मैं डाले हवा थोड़ा से, काबर कि अच्छा लगथे मशरूम के सब्जी में। अउ हल्दी, मिर्चा, नमक वगैरह सब कुछ डाले संगवारी, लेकिन ओखर मैं वीडियो नहीं बना पाए हूँ। तो हल्दी, मिर्चा, नमक अपन स्वाद अनुसार जो है डाल लेना है। और फिर ये देख सकते हो अपन अच्छा से भूंजना है। फिर बन गए हमर मशरूम के सब्जी एकदम आसान तरीका से संगवारी हो। अउ आप मन कैसे बनाथो तेला बताओ कमेंट में। और ओकर बाद में एकर टेस्ट करके देखो तो मोला बहुत ज़्यादा अच्छा लगी संगवारी हो मशरूम के सब्जी बहुत।